ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा। आँख असरा में बा जियरा बलम घबराइल बा। चिट्ठी लिख ले घर छोट हम करत बानी। कैसे दौड़ल जाइब घाटे जुआ हमर डेराइल बा। रउआ बहरा से घरवा जब ना रउआ बहरा से घरवा जब ना आइबुए बलम जी। छठ घाट केकरा संगे हम जाइबुए बलम जी। छठ घाट केकरा संगे हम जाइबुए बलम जी। रउआ बहरा से घरवा जब ना जाइबुए बलम जी। छठ घाट केकरा संगे हम जाइबुए बलम जी। छठ घाट केकरा संगे हम जाइबुए बलम।